माँ, मैं चाय ले लूँ। धर दे बेटी। डिम्पल का खाणा पैक कर दिया के? हाँ माँ, कर दिया खाणा तो पैक। अपणे आके बणा ल्यूँगी, घेर में जा आऊँगी। जा बेटी जा, संभाल ले उनने भी। ठीक है माँ। तिसाए खड़े होंगे डांगर भी। डिम्पल, तैयार हो ली बेटा? हाँ माँ, मैं तो तैयार हूँ। रोटी पैक कर दी के जीजी ने मेरी? कर राखी बेटी उसने तैयार। इब रसोई में धरी होगी, अपणे घाल ले जा टिप्पण। मैं घाल ले जाऊं? वा घाल देती। इब नू बताओ, वो बस लिकड़ जाएगी, फिर क्यूकर जाऊंगी मैं? बेटी, वो पैक कोई धरी होगी और वो तो पन्नी तो ठाणी सै तन्ने, इतना तो कर ले बेटी। टिप्पण में घाल राखी है। घाल राखी बेटी। ठीक सै माँ, अर तू भी है ना टाइम पर रोटी खा लिए। खुश रहो, खुश रहो। अर किमे काम हो ना बाजार का तो फोन कर दियो। ठीक सै बेटा। ए, संभल के जाइए। हाँ माँ। ठीक सै माँ, जाऊँ हूँ मैं। ठीक सै। दोनों बहू कती बढ़िया है, अपणा बुढ़ापा कट जाएगा। और के चाहिए मन्ने? थोड़ा बहुत मैं कर लूँगी, थोड़ा बहुत दोनों बहू लाग लपट के कर लेंगी। के चाहिए बुढ़ापे में मन्ने? माँ। हाँ बेटा, आ गए? आहा, के आ गए माँ? के हो गया? बुरा हाल हो रहा है कती। बेटा, गर्मी तो ठाडी पड़े है, के करें पर? एक तो गर्मी, अरे ये इतना जमींदारा। बेटा, काम हलवा कर लो, के मरोगे गर्मी में, बता। मन्ने तो इसी कही थी माँ भाई किमे घाट ले लें इबके, 5 किल्ले और ले लिए ठेका ने। बेटा, क्यूँ इतने ठेके पे ले लेके करण लाग रहा सै तू काम? ये बस की ना बात ना। और देखिए ऊपर तै कितनी गर्मी पड़े है, फसल इतनी कड़ै होवै सै इब। क्यों दुखी हो रहे सो थम? माँ, के दुखी होणा है इसमें? या ही उम्र है हमारी कमाण की। थारी उम्र में थम थे जद थम कमाया करते, इब हम कमा ल्यां थोड़ा। भाई, मेरे याद सै, बाबू 3 बजे हल जोड़ लिया करता, आज तो अपणे पे 3 बजे उठ्या भी ना जा। हाँ, सही कहा भाई तू। हाँ, बेटा, जिसा टाइम हो ना, उसा काट लेणा चाहिए। इब म्हारी उम्र में हम जितना कर लिया करते, वो थम ना कर सकते। और जब थारे बालक होंगे, अब वे थारे जितना ना कर सकते। या तो पीढ़ी ते पीढ़ी नुआ चालता रह सै। ले भाई, इस फार्म की भी गई डेट। मन्ने लाग्गै या सरकारी नौकरी म्हारे भाग में ही कोन्या। मैं तो छक लिया फार्म भर भर के, इंटरव्यू दे दे के। रवि। बाबू, आजा, छोड़ आया मेरी बुआ ने? छोड़ आया, तू के बरड़ाण लाग रहा अपणा आपे? के बरड़ाऊं था बाबू, यो नौकरी का फार्म देखूं था, इसकी डेट जा ली। बेरा ना भाई, तेरे करम में नौकरी सै के नहीं। आजकल भाई घणे पढ़णिया बालकां ने नौकरी मिले है, समझा? और तेरे नंबर हैं कम, किस ढाल बात बनेगी? जब बाबू के करूं, पढ़ने पर ध्यान कित्तर है? इब खेत क्यार का भी काम हो जा, घर के भी काम हो जा, तेरी गेल्या भी। चल ठीक सै बेटा, कोई बात ना, बिठाया तेरी बुआ ने, बस में बिठा के आराम से तसल्ली दे, और कह के आ बेबे, फोन कर दिए। और वो सुब्बा आया था, तन्ने पूछे था। के कहता था वो? वो नू कह था, तेरा बाबू ना फेटदा, बेरा ना कित जा रहा है, वो म्हैस के पीसे ही किमे बात होगी। अरे उसके देणे थे बेटा, उसके थोड़े रुपये रह रहे हैं। कित जाण दे मेरा बाबू, नू कह पाकिस्तान में जावा, दे देंगे, करार तो आण दे नू कह। या ही तो कही थी मैं, इबकै फसल उठेगी ना, पहले इबकै तेरा हिसाब कर देंगे, बोला भाई मन्ने तौल सै। अच्छा, तू सारी बातां छोड़। बेबे के जाके सीधा दे आ, कई दिन हो लिए भी मिले फेटे, ठीक सै ना? और ऊपर ते तीज आण लाग रही, लूमण आण लाग रही है, जाके भाई सीधा दे आ। हाँ, ठीक कह है बाबू, मैं भी ये चीज सोचे रहा था। क्यों, डिम्पल ने टेम कोन लागे भाई आण का? नौकरी का ऐसा है काम सै के एतवार की छुट्टी हो बेचारी की, के करे बता। हाँ बाबू, बाहण बेटियां ने तो तीज त्योहार पे बाट होया करे, अक उसके भाई भतीजे आवें, अर ससुराल में उसकी शोभा बढ़े। बाकी नू है किमे पीसे दे दे, अर सूट साट बता क्यूकर के लेके जाणा है। अरे बावला बेटा, सूट साट तो मैंने ले रखे हैं, तेरी बुआ के लिया था, लिया था डिम्पल के मैं। तू नू करिए, ऊपरला सामान है ना, सारा दे आइए। टाइम तो हो रहा है बहू का आण का, इब ती आई ए कोन्या। पर के करे, बस कोई टाइम पर थोड़ा ना आवे सै, नू देर सबेर लेट हो जा है। अरे आओगी भी तो थकी हारी आओगी। माँ, आऊंगी के, मैं तो आगी। आगी बेटी, बस्सां में दुखी होगी होगी, है ना? के दुखी हूँ माँ? यो के ले आई? यो मैं थारे खातर ल्याई हूँ। न्यू कहो थे ना, बारिश का मौसम है, अर किमे बढ़िया खाण का जी करे है। अच्छा, कुकड़ी ले आई तै मेरे ती। और के? हे बेटी, ये जाड़ दात इसे काम करे हैं, तू भी इसा सौदा ल्याई सै खाण का। हाँ, जाड़ दांतां का बहाना ना बनाया करो, दाऊ मजबूत पड़े हैं दांत तो। बेटा, इब ना तै दो दिन पाछे टूटण के हो जाएंगे, टूटेंगे जरूर पर। ठीक सै, टूटेंगे तो हम नए चढ़वा देंगे। पर इतना तो विश्वास है मन्ने मेरी बेटी पे। अच्छा, नू कर, ये तू थक गई होगी, आराम कर ले, मैं चाह पाणी भिजवाऊँ सूं तेरे ती। कॉफी पियोगी कि चाह पियोगी? माँ, आज तो मैं तेरे धोरे बैठ के चाह पाणी पीऊंगी। कह दे जीजी ने, बना देगी, सिर तो दुखे है मेरा। अच्छा, ये कपड़े ना बदले? ए माँ, बदल लूंगी, पहले कॉफी पी लूँ हूँ। अच्छा, ठीक सै। पूनम, ए बेटी पूनम। किमे काम करती होगी माँ। हाँ माँ। देख, वो आई सै, डिम्पल आ गई, आई, तू चाह पाणी दे दे। कॉफी पियोगी ना? हाँ माँ। जा, कॉफी बना दे जा तावड़ी सी। ठीक सै माँ। हाँ। बनाऊंगी। बना दो कॉफी इस खातर। आई बड़ी, दो पीसे की नौकरी के लाग गई, सारा कुणबा धर ठा रख्या है। या तो मेरी कति सासू बणन हो रही है, सासू तो किमे कहंदी भी कोनी, इसके आगे आगे लगी रहूं बस। एक वो है, वो भी ना सुणता, तड़के चल्या जा, सारा दिन खेत में पड़्या रहे, उन्हें कोई मतलब ही कोनी। डांगरां का करो, घर का करो, हैं, फिर इस बुआ की करो, आर टेर इसकी करया जाओ कसम मंद। के करूं, आण दे आज तो। माँ, न्यू बता, तू नू कहती बुआ का फोन आओगा, 10 बै तो फोन मिला चुकी मेरे धोरे, आज बात करी कि ना? बेटी, तू कह दे, मेरे दिमाग तै उतर जा सै, बुढ़ापे में के करूं? फेर बुढ़ापा, अर मैं तो नू कहूँ सूं, आज मैं मिलाऊंगी फोन, फेर बात करियो तसल्ली तै। कर लूंगी, के बात होगी? घर घर में तो नुआ बात करते जाते रहा करे। अर मन्ने बेरा सै, बुआ के बात करणा चाहवे है। उसका छोरा ना है, ये ब्याहण जोगा हो गया। न्यू कहेगी, बेबे कोई छोरी छापरी बता दे, और किमे बात ना पाओ बुआ धोरे। देख बेटी, रिश्तेदारियां में फोन फान करया करे, छोरी छापरी आती, छोरी होगी तो छोरा ढूंढणा पड़े, हैं? तो फिर नू वही बात सै, म्हारे धोरे फोन करेगी, उरेन परेन कर लेगी कि हम भी देख लें किते पा जाएगा बढ़िया रिश्ता। सै माँ। न्यू ही होया करे। ए बेटी, वार कर दिए। ए माँ, मैं भीतरे चली जाऊँ, मैं उड़े ही घलवा लूंगी। माँ, मशीन तो होनी लाग रही बनान, टाइम तो लग गया करे। कोई बात ना, कर लेगी, या भी घेर में तै आई सै काम कुम करके ने। ठीक सै माँ। ठीक सै बेटी। घलवा। ले ना, रसोई में धर दिए बेटा तू। ले। ये किसने और माँ ने भी खा लिया खून, बस या है या दिखे। अब ना बनी है के कॉफी बे? ये धर तो रखी है, बनन लाग रही है। के बात है, किसे तै लड़ ली के आज? ले, ये धर दे। तो तू धर दे, मैं के न्यारी ए धरूंगी, या रसोई रही, आ तो गई रसोई में, धर भी दे। अच्छा ठीक सै, मैं धर दूँ। अर नू करिए, सांझ ने बूंद लिए, सारे इकट्ठे बैठ के खावांगे। हाँ, ठीक सै, बूंद लूंगी। ठीक सै, मैं लत्ते बदल ल्यूँ सूं, इतने तू कप में कॉफी घाल ल्या। अर नू करिए, तू भी मेरे गेले पी लिए, दो कप घाल लिए। ठीक है, पी लूंगी। प्या दी कॉफी। बूंद लिए, खुआ दिए इसने, तेरे मुंह में दूंगी एक एक दाना। के करूं, आज तो ऐ लेण दे इस लोग ने, फैसला ही होकर रहेगा कि मैं हूँ के, कि मैं हूँ भी कि नहीं इस घर में। मन्ने तो कोई किमे जानता ही नहीं, समझता ही नहीं, बस काम खातर जणू नौकरानी ले रखी हो, हांड्या जावे इनके आगे आगे। सारा दिन हो गया, एक वो बेरा ना कित रह गया, कोड बा होगा। इस घर के धंधे ने तो मेरा खून खा लिया। के करूं, आज तो किमे न किमे राह घालना ही पड़ेगा। के बड़बड़ान ला रही है? आ जा, आ गया। और आ गया। बड़बड़ान के लाग रही? तू खेत में धंधा पिट्या जाइए, आड़े मैं घरां होंदी रहूंगी बाटा बढ़िया, तन्ने को मतलब है ही नहीं। बड़बड़ान लगी तू आगे, किमे चाह पानी किमे पूछे कोनी की? टी स्टॉल खुलवा दो मेरा। हाँ, टी स्टॉल खुलवा दो मेरी। जोण सा देखे, कोई चाह मांगे, कोई कॉफी मांगे, मैं तो सारा दिन बस चाय कॉफी में रह ली। ढाबा खुलवा दो मेरा रोहतक बस स्टैंड पे। के बात स्याणी, क्यों गरम हो रही तू इतनी? माँ ने कुछ कह दी तेरे ती? माँ के कहवे थी, सारे माँ बन रहे हैं। वा रही दादी एक छप्पन छुरी, उससे की नहीं जबान ली पड़ती। किसकी, डिम्पल की बात करेगी तू? ना और किसकी करूं, और भी है के कोई आड़े? तो डिम्पल कड़े है, डिम्पल सुबेरे जा है और सांझ ने आवे है, वा कड़े दादी बन गई? स्याणा, मेरी सुन ले बात। खेत में तो आप लागे रहो, आड़े मैं लागी रहूं, और मैं छोटले ले रहे हैं ऐसे, हैं? किमे ख्याल कर ले मेरा भी। तेरा ही ख्याल है मन्ने, वो मनोज भी मेरे गेल सारा दिन लागे रहे है। वा डिम्पल चल जाए है, माँ एकली रहे घर ने, तो तेरा ही राजपाट है सब घर ने। हाँ, राजपाट बहुत बढ़िया। यो इसा राजपाट राम किसे नै ना देओ। तड़के लागूं 4 बजे उठ के और रात के 12 बजे है और वा साबणी जावै मैडम बन के, आँख में पर्स टांग के और मैडम बन के आ जाए है। के करे है वा सारा दिन? और चल मनोज की तो मैं मानूं भी, वो खेत में थोड़ा बहुत करता होगा, लेकिन वा के करे है? वा जावे है तो किमे पीसे कमा के लावे है, नू तो कोनी फजूली घूम के आती हो। तो पैसे ले आवे तो तेरी गोज ना भरे, अपना भोभा भरेगी। उसका आपका पूरा पेट जो वो थोड़ा है, उसकी वह टिक्की बिंदी वह ना पूरी होंदी। तन्ने टिक्की बिंदिया का तो नाम ले दिया, जो पीछे से प्लाट लिया था, 8 लाख रुपया का लिया था, और आधे पीसे उससे ने दिए थे। तो फेर आधे रुपये दिए थे तो बरते कोनी गी वा? के बरते गी वा, तो सुबेरे जाए ड्यूटी पे यार। फिर सुबेरे ड्यूटी पे जावे तो मेरे जड़ रख्या गयो काम धंधा, थोड़ा घणा काम करवा देगी तो के घिस जेगी तो वा? घर में बड़ी है तू, और कौन करेगा? अच्छा, मैं बड्डी हूँ तो मेरे सिम रहा काम है? तेरे सिम रहे हो काम, तन्ने करना पड़ेगा, कोनी करे वा डिम्पल तो। क्यां तै कोनी करे? तू तो बड़ी मेर कटा, उसकी तरह घणी अच्छी लागे के वा? अच्छी लागे कि ना लागे, हाथ जुड़वा ले यार, मन्ने माफ कर, किमे रोटी टुक्का देवे तो दे दे। नहीं तो दिमाग रोटी टुक्का तो देऊंगी, रोटी टुक्के तै मैं कद नाटी हूँ। मैं तो नू सोची थी भी सुन लेगा, लेकिन यो खसम किसे काम का नहीं। ये आंधी ने भी खून फूक दिया, इतना इतना अड़ंगा चढ़ गया घर में। वे भी बेचारी काम मौसी। लागे। रवि। मौसी, राम राम। राम राम बेटा। और ठीक सै मौसी? ठीक सूं, तू सुना। बस ठीक ठाक। आजा बैठ जा। हाँ, के बात मौसी, तू झाड़ू काढण लाग रही है, डिम्पल कड़े गई? डिम्पल आड़े सै बेटा भीतर। अच्छा, अच्छा। हाँ। मगर तू काम में दुखी होई रहे है। बेटा, वा नौकरी पर चली जा। पूनम, ए पूनम, ए बेटी, रवि आया है, चाह पाणी ल्या के मैं साइड दे ही। ठीक सै माँ, ले आई। उका भी वही बात सै, सांझ तो वो आवे है डिम्पल, फिर के करे, थक जा सै बेचारी। कोई बात ना मौसी, दुनिया नौकरी भी करे है, घर का काम भी करे है, पर इब तू तो आराम करया कर, सारी उम्र तन्ने ही करया है। बेटा, वा नौकरी कर ले है, पूनम अपना घर का संभाल ले है, नू है मिलजुल के म्हारा सा काम चाल रहा सै। पर के करें, रोजगार रहे ही नहीं, काम तो करे सरे मौसी। बेटा, रोजगार तो सै, वो अपनी डिम्पल करण लाग रही सै, इतना ही सब। राम राम भाई, ला पी ले पानी। ठीक सै? हाँ, ठीक हूँ भाई। और घर राजी खुशी? हाँ, राजी भी, सब बढ़िया। चलो, बढ़िया भाई। और कोई दिक्कत तो नहीं आई? सुथरी ढाल पहुंच गया होगा भाई? ना, कोई दिक्कत नहीं। सुथरी ढाल आया है, जब पता बैठा सै, बावली बात करेगी। ओहो, यो गिलास पड़ गया। परेशानी ना होगी हो, है ना? ना। ना बे, ठीक ठाक है। अपनी सुना। ठीक हूँ भाई। हाँ। पर भाई आ गया और दाऊ बढ़िया। मैं भी मखा ले मौसी फेट आऊँ। हाँ, कई दिन हो गए थे, मखा ले सीधा कोथली अपना दे आऊँ। भाई, टाइम तो हो ही रहा सै यो, बार त्योहार नू थारे बरग्यां के दर्शन हो जा सै, और तो कौन कितना आवा जावा सै। या डिम्पल रही, नौकरी पर जाए जा है, देख ले इसने कितना टाइम लग गया घर आ जाने की। मैं तो कहा करूँ बेटा, तड़के जाके सांझ ने आ जा सै, या देख ले। तो वाए तो कहूँ भाई, नौकरी तो ना मर्द माणस का काम होया करे, कित लुगाई नौकरी करया करदी। अरे म्हारा क्यां की कमी है, मानती कोनी। तू समझा के देख लिए भाई, जे मान जा तो। बेबे, कमी तो क्यां की कोन्या, बात या है कि या पढ़ी लिखी है, पर हमने तो नौकरी मिली नहीं, मखा ले इसने दुआ द्यां, कम तै कम आगे इसका तो भविष्य बन जाएगा। अरे किसा नौकरी में भविष्य, अपना परिवार बरगा सुख है के, अपना घर संभालो, सब क्यां की मौज रही, सब क्यां के ठाठ रहे, सुथरा जमींदारा रहा। ए बेटी, जिसमें कोई टैलेंट हो ना, कोई खूबी हो, तो वा लिकाड़नी चाहिए। समझ में आई? इब वा पढ़ी लिखी तो नौकरी लागी। इब भाई तू इतनी ना पढ़ रही तो अपना घर धंधा संभाल ले सै, और के हो सै बता? यही बात है मौसी। पढ़ तो मैं भी बतेरी रही, पर वाए बात सै, मन्ने अपना घर दिखे है, मन्ने किमे नी नौकरी नाकरी में, मैं तो अपना घर संभाल ली, वाए बड्डी बात सै। बेटे चल कोई बात ना, जिसी सोच सै उसी चाल लेगी या तो। ठीक सै, जा भाई तू डिम्पल ते मिल ले। हाँ मौसी। हैं, रोटी पानी बेटे करवा दे इसका, चाह पानी का भी, ये रोटी पानी का, ठीक? कोई ना, ठीक है मौसी। आ जा भाई। हाँ। चल। बेरा ना, आज तो किसी बहकी बहकी बात करे थी पूनम। घर संभाल ले, नौकरी जरूरी कोन्या, बावली बात करन लाग गई है। भाई, 8000 बीज के दे दिए, बोया बाई के 16,000 थे, वो दे दिए। ये तो भाई, ये ट्यूबवेल आला के पाइप ले थे, ये बाकी रह गए। के हिसाब किताब करण लाग रहे हो? अरे बस ये जोड़ू था, किसके कितने दे दिए, कितने रह गए। और आगी तू ड्यूटी पै? हाँ, आ गई मैं तो। और बढ़िया साड़ी ले रही है आज तो कती नू, हैं? या तो माँ ने ल्या के दी थी, थारे तो किमे ध्यान रहता कोन्या। कदे भी कह द्यूं बाजार में जाण की, स्याणी तू खुद चली जा, अच्छा ना लागे एकला बार बार बाजार में जाणा। के करां हम, यो खेत का करां के बाजार में शॉपिंग करां? लोग भी तो शहर में तो जावे ही सै, अपणा जो सामान चाहिए वो ले आवे, घर का ले आवे। अर माँ भी तेरा कितना ख्याल राखै, आगे तै आगे चीज दी जा तन्नै। तो माँ की तो शिकायत मैं करती ही कोनी, शिकायत तो थारी सै। Our new बताओ, मेरी और सहेली है, वे भी अपने हस्बैंड के साथ जां है, तो थोड़ा अच्छा सा ना लागे, मैं बार बार उनके गेल, वे दोनों लोग लुगाई, मैं तो न्यू बता, तन्नै छुट्टी कद मिलेंगी इब? छुट्टी? हाँ। छुट्टी तो बस इब गर्मियां की छुट्टी मिलेंगी, 15 एक दिन की। के बात? अरे कुछ कोन्या, फिर किते घूम के आवांगे, कई दिन हो लिए। अच्छा। और अरे माँ ने भी ले चलांगे भाई, भाभी ने भी ले चलांगे, इतना हम खेत का काम संगवा ल्यां। हाँ। हाँ, यो भी बढ़िया है, सारे चलांगे इकट्ठे। पर न्यू तो बताओ, के सोचा है, कित जावांगे? अरे रवि, रवि। अरे, राम राम रिश्तेदार। अरे राम राम, आ जा। भाई। आए हाय। ए भाई, के है, गर्मी का कती तोड़ करवा दिया। हाँ, सुणा, कद आ गया? बस इब आया था, मौसी धोरै बैठा था। अच्छा, अच्छा, अच्छा। और सुणा बे डिम्पल। मैं तो ठीक सूं भाई। हाँ। ना तो फोन करा तन्नै आण ते पहले, मन्नै बतावे, ना तेरे जीजा ने बतावे। ए, के बताऊं है, मेरा चाणचक प्रोग्राम बन गया। मखा ले, किमे काम सा तो है नहीं, आज ही अपना सीधा साधा दे आऊं। अच्छा, और जब सीधा ना देणा हो तो फिर तो आवे ना। ना, इसने के टेम सै, ईद का चांद हो रहा है इब तो कती। ना, ना, टेम वाली तो कोई बात कोनी रिश्तेदार, बस इन फार्म में उलझे रहे, सोचे किते मिल जा नौकरी, पर भाई किते नहीं, जमा गट्टे बढ़ाने पर का काम हो रहा है, किते नौकरी तो रही है कोनी। नौकरी तै याद आई, मैं भी न्यू सोचूं हूँ, इसमें सैलरी कम सै, थोड़ी बढ़िया मिल जा तो चोखी सैलरी हो जाएगी। और मैं तो न्यू कहूँ भाई, तू कहंदा हो तो तेरी भी बात कर लूंगी। ये देख लिए बे, मेरी तो देखी जाएगी, न्यू है, फिर भी हम तो कर लेंगे न्यू गुजारा। साले घरां में ठीक सै, के काढ्या नौकरी में? अपणा खेत क्यार का कर ले सै, अर अपणा बाबू का संभाल कर ले सै। के करा नौकरी में, के कित मिल जाएगी, कै दिन में छुट्टी मिले, बूढ़ड़ा उड़ै दुखी होया रहेगा। हाँ, या बात तो ठीक कहोगे मन में। और? भाई, घर में अरे इसने नौकरी ना दुआवे, इसका कहते गेट कटवा दे। यो हांडी जाए धोले चश्मे पा री, थोड़े शिक्षा बोर्ड में क्लर्क लाग रहा हो। रिश्तेदार की भी मजाक करने की आदत नहीं जाती। और सुणा रिश्तेदार, खेती बाड़ी? हाँ, बस एकदम ठीक। अरे ल्या, मैं तेरे खातर किमे ठंडा ठुंडा ल्याऊं दुकान पर तै, नमकीन भुजिया, थाम बैठो इतना। पर ठंडा ठंडा तो क्या है, नींबू ही पिए जा गर्मी में तो। अच्छा भाई, न्यू तो तेरा जीजा ठीक है कह था, ब्याह ब्यू कर लेणा चाहिए तन्नै। जब तेरा पसंद है तो तू हमने बता दे, ना फिर मैं बाबू तै कहूंगी जिकरा छेड़ेगा किते। ए, मेरा कोई पसंद पसंद कोन्या है, अर कड़ै टाइम मिले था इन कामां का। हो हो भाई, समझ में आ गई मेरे तू के कहणा चाहवे है। अगर मैं बाबू तै कह दूं, फिर तेरे फेरे फिरवा दे, फिर तन्नै टाइम भी लिकड़्या होगा। ए, इसी बात कोन्या है, रिश्तेदार तो मेरी गेल्या मखौल करे जा है, तू भी लागी मजाक करण। अरे भाई, मजाक ना है, ब्याह तो करणा ही सै। अर न्यू कर, तू बैठ, मैं किमे चाय पाणी बणा के ल्याऊं हूँ, ठीक है? अर आज रुक जाइए, फेर न्यू कहेगा अक मन्नै टेम कोन्या। ना, आज तो बाबू न्यू बता खेत का काम है, आज तो जाणा पड़ेगा मन्नै, फेर कदे रुकूंगा। फिर इबे जागा? और बस ये जाऊंगा और के, मिल लिया, फेट लिया और के रह गया। ठीक सै, मैं चाय बणा दूं, चाय पी के जाइए। ठीक सै, तौली बणा ले फिर। हाँ। हाँ बेटी। किसी सिर पकड़ रही है? ये सिर भड़कै सै, दर्द हो गया आज तो सिर में बस। दवाई कोनी ली होगी आपने, ज्यां मारे भड़कदा होगा। बस आज भूल गई दवाई। हाँ, बस न्यूए कह जाइए भूल गई, ध्यान तो रखते कोनी अपणा। ए बेटी, इब और जी का करूंगे के? थारा बस गया और। बस गया फिर आगे, आगे कुछ नहीं। आगे, आगे कर लो और खा लो, और के होता बेटा? माँ, इब्बे घणी जरूरत है आपकी, ठीक है, इसी सी बात मत करो। ठीक सै ले, खा लिया करूंगी टाइम पर। और आपने एक बात का बेरा है के? के हो गया इबे? कल उसका डिम्पल का भाई आ रहा था। हाँ, आ रहा था, राजी खुशी सब ठीक ठाक बतावै था। राजी खुशी ठीक ठाक तो बतावै था, दोनों बाहण भाई अपणी चुगली काटै थे। ए बेटी, तेरे भी सुणन में धोखा हो रहा होगा। म्हारी के चुगली करेगी बता? माँ, सुणन में धोखा कोनी, पागल कोनी मैं, समझदार सूं, नाज खाऊं, गोबर कोनी खांदी, ठीक है? आज तू किसी बात करण लाग रही है? और वो म्हारी चुगली क्यों करेगी? देख, आगे आगे तू काम करण लाग रही है, सारा मैं उसके आगे आगे करण लाग रही, फिर म्हारी चुगली क्यां में करेगी? हमने के कर रख्या सही सब बता। सुहाण कोनी ना, इज्जत रास कोनी आ रही उसकै। साबत कुणबे के वो नू करे, वो नू करे, कद्दे आपकी, कद्दे मेरी, और चुगली चुगली नहीं, रपिये भी दिए अपने भाई तै उसने चोरी। बेटे, उसने मांगे होंगे, और जरूरत पड़ जा तो दे दिया करे, के बात होगी इसमें? आई माँ, क्यां ती, आड़े तो काम चल लेगा इब उस घर का? बेटी, काम तो ना चाले, इब देख, इब हमने जरूरत पड़ जाए, जमींदारे में टोटा नफा, सारी ढाल की बात हो जाए। इब मनोज ने जरूरत पड़ जाए, हैं, और वही बात सै तो लेने पड़ेंगे। समझी थी माँ, पहले के टाइम में ना बेटी के घर का पाणी भी कोनी पिया करदे, और यो देख, हैं, यो आड़े तै रपिये ले ले काम चलावे हैं। चल कोई बात ना बेटा, मैं भी बात करके देखूंगी, दे दिए होंगे, किमे जरूरत पड़ी हो जब बता दिए होंगे। ऊं तो के, अरे छोड़ ना इन बातां ने, तू भी बेरा ना किसी किसी बात करे है आज। माँ, तेरे तो है ना पट्टी बंध रही है आंख्यां पे, तन्ने तो किमे दिखता ही कोनी है। मैं जो कहूँ ना, वा किमे भले की कहनी हूँ, घर की सुख शांति वास्ते कहूँ हूँ, ठीक है? और किमे नी धरया नौकरी नाकरी में, मैं तो न्यू कहूँ ना घरां बिठा लियो, के काढ़ेगी नौकरी करके वा। बेटी, मेरे तो समझ में ना आ रहा, तू के बात करण लाग रही। चल कोई बात ना, मैं देखूंगी, बूझूंगी उसते, क्यां ती रपिये लेके गया है, और थोड़ा बहुत तन्ने नू लागे तू दुखी हो जा सै, तो उसते कह भी दूंगी, एक आधा काम करवा दिया करेगी, या ये बात होगी ना। काम आली बात कोनी, काम तो मैं करण लाग रही हूँ और आगे भी कर लूंगी, पर मैं सही बताऊँ, आगत सुझाऊँ आपने, ठीक है? जमाना के आ रहा आजकल, आपने बेरा कोनी के? ठीक सै बेटी, तन्ने कह दी, मन्ने सुन ली। बेरा ना माँ, तेरे तै तो उसने के घोट के प्या दिया, तू तो आंख्यां के होंदे होए आंधी बन रही सै। और कल ने कोई ऊंच नीच होगी ना, फिर मन्ने मत कहिए, मन्ने दी कानां में काढ़, आगे मर्जी तेरी है। ये किसी बहकी बहकी बात करण लाग रही है? आज तड़के तड़के किसका मुंह देख लिया तन्ने? हैं? किसी ने किमे जादू टोना तो ना कर दिया था तेरे ऊपर? मेरे पे तो कोई जादू टोना होया कोनी, लेकिन थारे पे जरूर कर दिया उसने, जो थमने कुछ दिखता ही कोनी उसके सिवा। मन्ने थारे ते दी बता, आजकल जमाना कौन आ रहा है, और नू जवान बहू का जाणा ठीक सै के? गाड़ियां में जाणा, कदे की तड़के लिकड़ै सांझ ने बड़ै, के बेरा के करे, नौकरी करे, कित जावे है, हैं? बेटी, तन्ने मैं के ते कहूँ और के ना कहूँ। ठीक सै, मैं देख लूंगी, बात करूंगी डिम्पल ते, बस। हाँ, करूंगी बात, नू ए कह जाइए, करियो मन्या। जब करोगे बात, अब जब साबत कुणबे ने पढ़ण बिठाओगी, इसी नौकरी लाग रही है वा, सारे ने पाणी पियाओगी ना, जिब समझ में आओगी। के आ रहा सै इसमें? पर इसने डिम्पल के बारे में ये बात कही क्यों है? किमे बात तो नहीं सै। चल, देखूंगी, बावली हो रही सै या भी। के करे यो आज? कदे उरेन परेन तो ना हो जाएंगी बात सारी घर की, ये तो पहला ही संभालनी पड़ेंगी। माँ। हाँ, आ जा बेटा। ये तो माँ, बिष्णु वाले ने तो जमा हद कर राखी सै। के हो गया? अपना पाणी यो 6:15 बजे कट्या करे। बोल्या, "भाई, धर तो 5 मिनट भी और सै, हम और लावांगे।" मैं कहा, "भाई, 5 मिनट खातर को रोला कर देन ला लो, अपना पाणी भी वो ला ले आते पर।" बेटा, टाइम तै उठ कर न जब जा ले जाया करो, अपना पाणी क्यों दो? अरे कोई बात ना, ले लिया, ले लिया भाई, नू कहा करे, ना क्या पता इतनी लड़ाई हो जाए, माणस मरण के राह हो। और माँ, कोई बात ना, एक दिन वे ले लेंगे, कोई दिक्कत ना सै। सन्नी ने भी लिया, मखा भाई रोला नहीं करते। हाँ। 5 मिनट में किमे बिजली पड़े। बेटा, मैं तो नू सोचूं सूं, इतने जीऊं सूं ना इस घर में, थम दोनों भाई कट्ठे रहे रहो। और बाहर क्या ना कोई मैं नू ना लागे, अक दोनों भाई के घर में पाड़ते वाड़े होण लाग रहे सै, किमे बात हो रही सै। पाड़ती वाड़े किसी बात करे माँ तू ये? बेटा, आज तो ना बस के कहूँ तने मैं, मेरे भी दिमाग में किमे उल्टी सीधी चालण लाग रही सै। किमे भाभी ने कही सै कि तेरी बोड़िया ने किमे कहा, के हो गया माँ? मन्ने तो, मेरे ते तो तेरी भाभी ने बताई अक रवि ती रपिये दिए सै डिम्पल ने, तन्ने बेरा सै इस बात का? रपिये दिए हैं? हाँ। ना माँ, मेरे आगे तो कोई जिक्र नहीं। बेटा, इब जै उसने रपिये दिए सै, कोई बात ना भाई, हारी बीमारी में भाई दे दिया कर रपिये, ऊँ भी जरूरत पड़ जाए जब भी दे दे, पर एक बार हमने तो बेरा लागना चाहिए, उसने रपिये दिए सै तो। यो तो माँ रवि ने भी जिक्र ना करया अक रपिये की जरूरत सै मने। भाई, आड़े तो बात सै ना, रपिये दे दिए, कोई बात ना, ठीक सै। तो माँ पर रपिया का दिए है तो म्हारे तो बता, मैं बैठी सूं, मेरे तो चल, मैं तो बूढ़ी ठेरी, कोई बात ना, कम तै कम तन्ने तो भेद लागना चाहिए। हाँ, माँ। इब रपिये नुआ घर ते जाएगा तो भाई, अपना तो काम ना चाले। तो लेना देना तो घर के बड़े करे, माणस करे, वा किसी दादी बन गई इब, अक वा चौधरी होगी घर की। या तो बात दिमाग में बैठी सै, आज इन्हें रपिये दिए सैं, काल वसीयत भी नाम करा दे भाई, अपने घर क्यां नै लौटावैगी, तो हम कित जांगे? तन्नै बात नहीं करी मैं उसतै? मैं तो सोचूं थी तेरे तै पूछूं पहला, तन्नै बेरा होगा तो बेटा वो बात सै, मेरा के सै। इब तन्नै भी ना बेरा, तो बेटा बात तो करनी पड़ेगी। छुट्टी हो भीतर होगी। भागवान है। या तो महा जुल्म हो गए। हाँ, के कहो थे? कहाँ के थे? तन्नै रवि तै किमे रपिये धेले दिए हैं? रपिये? मैं रवि तै रपिये क्यों द्यूं थी? अर उसनै मांगे कोनी, बिना मांगे रपिये क्यों देणे थे? बेटा, देख, ये घर की बात सै, घर में रहते तन्नै रपिये दिए हैं तो नाटै क्यों है? कोई बात ना, दे दिए थे, पर हम तो नू कहवां थे, हमनै बेरा लागणा चाहिए इन बातां का। तू स्याणी सै, पढ़ी लिखी सै, तो म्हारे तो एक बार कानां में घाल दे। माँ, या बात ठीक सै, मेरा भाई आया था कोथली देण, पर वो रपिये लेण ना आया। अर जै रपिये मांगे भी, के तो मैं इन्नै कहूँ, अर ना फिर वो भाई तेरे तै बात करे, मेरे तै रपिये क्यों मांगेगा? Our new तो माँ कदे मांगे भी गा ना आगे, मैं देऊँ भी कोन्या। तू घणी स्याणी ना बणै, या लाई लुतरी बात ना ला म्हारै आगै। मन्नै तो न्यू ही समझ में ना आ रही, क्यों छो में आ रहे हो? जै थारे छो में सही आ रहे हैं। हम उड़ै सारी रात सांपां मुंह पड़ के खेतां में काम करां अर तू आड़ै नू पीसे लुटावैगी। 2 रुपया की नौकरी करै, तू म्हारा सिर फोड़ेगी के इब? देख बेटी, रपिये हैं, तनख्वाह है, तड़के आगे पाछे तेरे हांडां सां, पर नू ना सै, जो रपिये आवैंगे तो तू दूसरे नै देगी, अपने घरां भरेगी, या अच्छी बात ना सै। माँ, पहली बात तो वे दूसरे कोनी, मेरे घर के सै। अर रही बात रपियां की, तो मन्नै 10 बै कह ली, कोई नोली ना दी मन्नै उनतै। जबान देख ले, क्यूकर चालै सै कैंची की ढाला। अच्छी बात नहीं सै ये। हमनै तो बेरा ना था अक इसकी इतनी जबान तर तर लिकड़ गई। तो अरे हमनै तो आज बेरा पट्या, वो बूढ़ा काम करदा नै, तेरा भाई किमे काम करदा नै, उनका घर की क्यां के सहारा चाल रहा सै? तो बाबू नै पिलसण मिलण लाग रही। क्यां की पिलसण? 3000 में काम चाल गया। ऊका ब्याह क्यों ना करता? वो रंड मलंग हांडै नू है। तो माँ, ब्याह के न्यू ही हो जाया करै, नौकरी लागेगा जद तो ब्याह करांगे। हाँ, तो के जरूरत सै ना नौकरी की, तू तो खाण लाग रही रे। आज तक मैं इसमें हिसाब नहीं लिया हमने रुपया का। अरे इब एक एक रुपया हिसाब लूंगा मैं। नू देखै ना वा बड्डी बहू, आगे पाछे काम करै, मैं आए आज बेटी ले चाह प्या दे, थकी हारी आई होगी, पर नू ना है, तू रपिये देगी, अपने घरां लुटावैगी सब किमे। माँ, मानूं सूं, वा घर का काम करै है, तो बाहर मैं भी कमा के ल्याऊं हूँ, ठाली ना बैठती। जबान देख ले, बराबर का काम करके नहीं जाती तू। माँ। थोड़ा बहुत करके जाया कर, उठते तैयार होकर ना लिकड़ ले छोड़ तू। ना यो बांसुरी और ना ये बांसुरी बाजै। नौकरी तै रिजाइन दे दे, और कोई जरूरत ना है नौकरी करण की। हाँ, बस सीधी बात सै। किसी बात करो हो, जब रिश्ता करया, पहले मेरे बाबू नै कही थी, अक छोरी नौकरी जावेगी। तो बाबू नै नू ना कही, अक म्हारे रपिये धकावैगी, ठीक? माँ, कितनी बार समझाऊं मैं थमनै? तू जबान ना लड़ावै, बता दी तेरे ती। इस घर में रहणा सै तो मेरी माँ का नू रहणा पड़ेगा। अरे हमनै कोनी पसंद या नौकरी नाकरी। नौकरी नू है अगर घर का 2 रुपया सहारा लागै, अरे तन्नै भर दिया उनका ढूंढ सारा। के सहारा ना लागता? साग सब्जी हो घर का, किमे राशन हो, मैं लेके आऊं सूं। साग सब्जी काम चाल गया, 150 की गिणवाण लागी भाई, भी या काम गिणवाण लागी। अक मैं साग सब्जी ल्याऊं सूं, मैं नू करूं सूं, रपियां पर नाचण लागी भी या, पाणी नै पापा कहण लागी भी या। देख ले के दो आने की नौकरी करै सै। माँ, किमे समझ लो, पर नौकरी मैं ना छोड़ूं। तेरे मारूं कस्सी मैं इबे। देख ले माँ, या अच्छी बात ना सै। हम भी तेरे तै या बात कहवां हां, अच्छी बात ना सै। घर में जो हो ना बताया कर। अरे रपिये ना तू के अपने उड़ै बैंक में लौटाए जा, हमारे हाथ में धरया कर, कदे धरी सै तनख्वाह। हमने सोची कोई बात ना, कोई बात ना, पर ये रपिये उड़ै जा सै। हाँ। माँ, मेरे भी खर्चे सै, बाहर जाऊं आऊं, किराया भाड़ा है, लत्ते कपड़े भी ल्याणे पड़े सै। लत्ते कपड़े की मेरी माँ नै कमी छोड़ राखी सै? आगे तै आगे तेरे थान अड़ा राखे। तू भीतर बड़ जा, बताऊं तन्नै, तेरी भलाई सै इसमें, ना काट के दाब दूंगा आड़ै ए। और आज पाछै लिकड़ गई तो घर तै, मैं बनाऊंगा तन्नै। भाई। ऐ सर तै ऊपर खेलगी। अच्छी बात नहीं सै। आज इसकी जबान देख ले कितनी चाल रही सै। कोई ना माँ। तू एक काम करिए, इसका बैंक का ना सारा हिसाब लिए, वा तनख्वाह कितनी तै उड़ै सै अर कितनी इन्नै अपने घर नै पहुंचा रखी सै। आज तै हमारे थ्याई सै रंगे हाथ, इसनै बहू नै देखी सै रपिये देंती, तड़के बेरा ना के करेगी या। कोई ना माँ, इसका करवाओ रिजाइन उड़ै ए, अपणा घर में या मेरे गेल उड़ै खुड पाड़ेगी, जिद पसीना होगा ना, जिद बेरा पटेगा इसनै रपिये कितनी मेहनत तै कमाए जा हैं। देर होगी, रोटी भी बनाई। कित चाली? माँ, ड्यूटी पे जाऊँ हूँ। तेरे तै नाटी थी ना, मनोज ने भी नाटी थी, मन्ने भी नाटी थी। अक रिजाइन दे दे उड़े तै, ना जाणा ड्यूटी पे तने। तो माँ, मन्ने भी थारे तै कही थी अक मैं नौकरी ना छोड़ूं, मेरा काम ना चाले। तेरा काम ना चाले? इसका मतलब तेरा काम ना चाले, तेरे घर क्यां का काम ना चाले? माँ, घर के तो थम सो, थारा भी तो सहारा लागे है। ये मीठी मीठी बात करके ना मेरे सर पे मतना बैठे, और बैठ गई थी तो तारनी पड़ेगी तू। देख माँ, पहले वार हो रही सै, एक तो उस बेबे ने रोटी ना बनाई, मैंने टिप्पन भी खुद बनाया है। अच्छा, टिप्पन बना के तू लेके जाया करेगी, हैं? तन्ने जाणा ही नहीं है, और अगली क्यों दे तन्ने टिप्पन तैयार करके ने, हैं? तेरी नौकरानी लाग रही सै वा? माँ, मन्ने तो कोई नौकर ना बताया, पर हाँ, आड़े मन्ने न्यू दिखे सै अक मैं तो घर में माणस सूं ही कोन्या, मेरी तो कोई राय लेता ही कोनी, बस न्यू कह दी रिजाइन दे दे। छोटी बात सै के माँ? तेरी राय, हैं? हम तेरी राय ल्यांगे? हम इतने बड्डे हो लिए, हमने राय चाहिए तेरे तै, हैं? घणी स्याणी हो रही है के तू? तन्ने राय ली, तन्ने रपिये धका दिए अपने घर ने, हैं? माँ, मन्ने किसे तै रपिये ना दिए, और मैं थारे आगे हाथ जोड़ू हूँ, मेरा सिर पाटण ना हो जाए एक बात 10 बार सुन के। सिर तो तन्ने पाट दिया, जब तेरे तै हमने नू कह दी नौकरी पर नहीं जाणा तो नहीं जाणा, तू म्हारे ऊपर तो जा गई है, इसका मतलब तू म्हारी सुणती ए नहीं। माँ, एक बात बता, आज ताई तो किमे ना था, इब के बिजली पड़गी जो थम न्यू कहण लाग रहे ना जाणा? तू बिना पूछे काम करेगी ना, तो बिजली के पहाड़ टूट के पड़ जाएगा घर में। देख ले माँ, क्यूकर जबान लड़ा ले रही आज या। कहूँ थी ना धरती, हैं? आए, तू भी बोले है। क्यां ती बोलण ने, क्यों कोनी बोलूं बेबे, मन्ने के कर दिया? आए, तन्ने तो कहणी चाहिए अक कोई ना, नौकरी लाग रही है, किमे सहारा ए है, जाण दे माँ, घर का मैं कर लूंगी। अच्छा। सहारा। नौकरी लाग रही। सहारा किसका लगावै तू? सहारा म्हारा लागै था जब ती तो हम बोले कोन्या, हैं? इब सहारा दूसरा का लागेगा ना, तो बोलांगे। तो माँ, जरूरत पड़ेगी, मन्ने कहोगे तो मैं खर्चा पाणी दूंगी घर में, मैं के नाटू सूं? इब तेरे ऊपर रहेंगे हम, हैं? हम मांगांगे जब तू म्हारे तै देगी, हैं? उतावला लाए बैठी रह सब क्याहें पे तू। ए माँ, ठीक सै, मन्ने लेट होवे है। या पाछा चौधरण सै घर की, इसकी मान्या करो सारे यार, या करेगी सबका किमे लेणा देणा। तेरे तै बड्डी आस है, म्हारे तै बता, इस तै कानां में घाल देती, मैं रपिये दूं हूँ, या ये बता दे, हमने मान लेते तो टाइम ना होता इतना। तो माँ, रपिये देऊंगी जद तो बताऊंगी, जब किमे बात ए ना हुई तो के बताऊं मैं? ढोल पिटूं के इबे? रपिये ना दिए इसने? दिए माँ, मैं के झूठ बोलूं हूँ? आए, कद रपिये दिए मन्ने बेबे? क्यों, तेरा भाई आया, तन्ने पीसे कोन दिए? भाई तो मिलण आया था, रपिये लेण ना आया। ए झूठी। अरे एक बात बताओ, घर में पैसे धरे कोनी, मैं कित तै देऊं थी? वो तो तन्ने बेरा सै, तू जब कहण लाग रही अक मैं रपिये दे दूंगी, पूछ लूं है, तो तन्ने तो सारे रपियां का बेरा रह, कड़ै है, कड़ै नहीं, हमने तो बेरा कोन्या इतना। ये बात होगी माँ। देख ले भाई, नाटी थी ना तन्ने, देख क्यूकर ये झोले ठा के ने जाण लाग रही। झोला या, समझना हो एक बात कौड़ी। देखो, थोड़े दिन तो मन्ने जाणा पड़ेगा, पाछे बैठ के बात करांगे। न्यू एकदम तो थोड़ी ना कोई रिजाइन ना अप्रूव करेगा। थोड़ी देर पहले बैठ के बात हुई थी, शांति तै कहा था तेरे ती, समझ में आई? तो माँ, 5-10 दिन, हफ्ता किमे तो टेम दो। 5-10 दिन में तो तू सारी वसीयत उनका नाम लिखवा देगी। ठीक सै माँ, बाहर हो। देख। देख, और धर ले सिर पे। बड़ना चाहिए सांझ के इस घर में। या तो सिर पे बैठा ली, आगा पाछा काम करके ने। इब देख ले नतीजा हम भुगतण लाग रहे सैं। इसने तो भतेरी कही, पर मन्ने भी कोई बात नहीं, बड्डी सै या, या बड्डी सै, और वो उसने सब किमे करना चाहिए। अर या कर कर के देवै थी, यूं का भीतल भर दिया सब किमे। आज वो सिर पे बैठ गई म्हारे। मन्ने तो घणी समझाई थी माँ, आपने मानी नहीं मेरी। इतना छो ना ठावै, बीमार हो जाएगी। अरे न्यू कर, इसका बाबू ने बुला, उससे बात कर। करनी ए पड़ेगी अब। बाबू। हाँ। उस बीज का के करणा है, कितना बोणा है, कितना रखणा है? भाई रवि, वो बीज ब्याज ने छोड़ दे। तो तेरे तै कही थी ना मैंने, कागज तैयार करवा ले, हो गए के सारे? हाँ, कागज तो बाबू तैयार हैं, उस पर सरपंच की स्टैंप लाग गई थी। हाँ। और वो तहसील में तो मैं मोहर मरवा ल्याया था। कागज तो तैयार है, न्यू बता देणे कद हैं? बेटा, वो तो आज ही दे दे मन्ने। सुन मेरी बात, अफसर है मेरा गेली पढ़ोड़ा, वो बड़ा अफसर बन गया था भाई, मैं आगे पढ़या कोनी। और वो न्यू कहा, भाई तेरे दो तीन बालक हो गए ना, मैं उन्हें ला जाऊंगा, के बेरा कद बदली हो जा, कद रिटायरमेंट हो जा मेरी, ठीक सै ना, मौका पड़ा है। अच्छा। हाँ। फिर तो बाबू एक काम कर ले ना। के? वो बटेऊ की भी बात कर ले, वो भी जमींदारी में टूटे रहे, जब काम बन जा तो अच्छी बात सै। या बात तो तन्ने बढ़िया बताई रवि, हैं, कदे कदे तेरा दिमाग काम कर जा सै। ठीक है तू, मैं न्यू करूँ, डिम्पल धोरै फोन कर ल्यां एक बार। हाँ, फोन कर ले। हाँ, अगर बटेऊ के कागज तैयार होंगे ना, तो मैं जाके दे आऊँगा और उड़े बुला लेंगे उन्हें, ठीक सै ना? हाँ, सही बात है बाबू। हाँ, ले बेटा, इब्बे मिला डिम्पल धोरै। या छोरी जल्दी फोन ठावे कोनी। ड्यूटी पे होगी। बेरा ना के करी जा। हेलो। बाबू, राम राम। राम राम। ए फोन तो ठा लिया कर, बेरा ना सारी बार कित लागी रहे। बाबू, मैं फाइल देण जा रही थी ऑफिस में, अर इब देख्या है फोन आ रहा था, ठा लिया। बताओ के कहो थे? मैं नू कहूँ था बेटा, एक खुशखबरी की बात सै। खुशखबरी के बात, भाई का रिश्ता हो गया? ए, रिश्ता नै फूकन, रिश्ता आले तो 50 आओगे पाछे। सुन मेरी बात। हाँ। एक तो रवि की नौकरी की, अच्छा। और एक बटेऊ की नौकरी की। मेरा यार कोई अफसर आया हाड़ै, मन्नै उस ताईं कही थी, नू ले लिया भाई, दो तीन बालक लगा दूंगा तेरे। मेरे गेली पढ़ोड़ा हो, बचपन का लंगोटिया यार सै मेरा। अच्छा बाबू, या तो अच्छी बात सै। फिर के करूँ मैं? तू नू कर बेटा, सारे कागज लेके बटेऊ के और बीडीओ ऑफिस के आगे आ जा, मैं उड़ै तन्नै तैयार पाऊंगा, और जल्दी करके आ। इब्बे आणा पड़ेगा बाबू? बेटा, आज बुला राख्या हूँ मैं, मेरे तो ध्यान में कोनी आई। वो तो शुक्र सै रवि नै जिक्रा कर दिया बटेऊ वाला। तो बाबू, मैं इन्नै छुट्टी की कहूँ हूँ, फिर एक बार मैं घर नै जाके आऊँगी, बता के फिर आऊँगी, के बेरा कितना टाइम लाग जा। हाँ, कोई बात कोनी, घंटा 2 घंटे लाग जाए, कोई दिक्कत कोनी, लेकिन आइए जल्दी करके कागज लेके। बाबू, 2 घंटे तो कोनी लागण द्यूँ, बस घंटा भर तो लागेगा मन्नै। बस तो मैं भी चालूँ हूँ घर तै, और तू पूंच उड़ै, मैं तन्नै है ना बीडीओ ऑफिस के आगे बैठा पाऊंगा। ठीक सै बाबू। हाँ, ठीक सै ना बेटा? हाँ, ठीक है। हाँ, जल्दी करके आ, और तेरी सासू नै बताइए बेशक तै। ठीक है बाबू, बता के फिर आऊँगी। ठीक है बेटा। ले रवि, ठीक काम हो जाए बेटा। सही है ना? और मौज हो जाएगी, तम दोनों नौकरी लाग गए ना, तेरा भी ब्याह हो जाएगा और बटेऊ का जमींदारी तै पैंडा छूट जाएगा। और के बाबू, उसमें हो रहा है खेती में बयान। आराम कर रही है बेबे? हाँ, कर तो रही हूँ, करण देगी तो। और तू बड़ क्यूकर गई भीतर? छोड़ नै बेबे, वा बात तो पाछै करांगे। मन्नै एक जरूरी काम सै। और माँ कित है? माँ नै बुला एक बार। माँ तो घेर कान्नी जा रही है। घेर नै जा रही है? कोई बात ना, तू बता दिए माँ नै एक बार, है ना, मन्नै कागज लेके बीडीओ ऑफिस में जाणा है, कोई जरूरी काम सै। और मैं तो छुट्टी लेके आई हूँ, और इब के मेरी ड्यूटी का टाइम होया था, तो मैं कागज ले आऊँ सूं, तू माँ नै बता दिए। कागज ले आऊँ सूं, माँ नै बता दिए। ठीक सै ना बेबे, अर जब मन्नै घंटा 1.5 घंटा फालतू लाग जा ना, तो माँ कदे छो म्ह आवै, तू कह दिए कि मैं काम गई है जरूरी। ठीक सै बेबे, कह दूंगी। जा। पाउडर तो डाल जाड़ा है, जणू इसकी बांदी हूँ मैं, बताऊंगी। देखिए तू। हाँ बेटा। बेटा, वे भी कित जा, किमे खाण नै उननै भी चाहिए, हैं? इब जड़ै हरया दिखेगा, उड़ै बड़ेंगे। या तो बाड़ करवाणी पड़ेगी आपां नै, वो तार तूर पुरवा दो, ठीक रहेगा ना। डांगर तो भाई नुआ नुकसान करेंगे। हाँ, या तो। और काम तो कितना ही कर ले, खेती कितनी ही कर ले, गात कती टूट जाए, खत्म नहीं हो कदे तक काम तो। बिल्कुल सही कहा माँ तू। सुबह तै लेके शाम तक कदे डांगरां का, कदे खेत का, देही का कती नाश हो जा माँ। बेटा, मैं थारे तै कहती रहूँ, कहती रहूँ, अरे काम धंधा थोड़ा कम कर दो, डांगरां नै कम कर लो। ए माँ। हाँ बेटा। वा साबणी आई थी। साबणी? कौन साबणी? वा डिम्पल। आड़ै के करण आई थी वा? जब घर तै काढ दी थी, उसकी हिम्मत क्यूकर होगी आड़ै बड़न की? मन्नै ना बेरा माँ, और भीतर बड़ के बेरा ना कागज लेगी थी, क्यां के थे, कदे अपने वाई बात। कागज लेगी? के बेरा, और एक यार रह रहा था उसका गाड़ी आला, मन्नै तो पक्का है ना किमे उसके गेल सारे हम बात करती, मन्नै तो किमे गड़बड़ लागी। यार कौन आ गया? बेटा, मैं सही बोलूं। या ठीक कह सै, वाई बिगड़ ली है, सिर पे बैठ गई म्हारे। और कागज, कागज तो जरूर कदे वसीयत के कागज तो ना लेगी है। और बेटा, मैं तो कहणा ए भूल गई, मैं तो नू कहणा थी, अगर वो वसीयत वसीयत है ना बेटा, जो मेरे नाम सै ना, अपने दोनों भाई बांट ल्यो। मैं तो नू कहूँ सूं थमनै। और जब वे कागज वा लेगी ना, तो म्हारा तो नाश खड़्या हो गया। ना माँ, किसे वसीयत के कागज लेगी, किमे और कागज लेगी होगी वा। देख, इब भी इतना भरोसा कर रहा है उस पे। म्हारे ऊपर तै विश्वास होगा, हम झूठ थोड़ा ना कहेंगे, हैं? आ तड़के तन्नै ना बेरा के बात हो रही थी? के हो गया माँ? सबेर की कलह माच रही थी, भी कलह, के बात होगी? होती के, इब इसनै देखी सै पूनम नै, कागज कूगज काढ के लेगी सै वा तेरी बन्नो। हैं? हाँ, थम तो हाथ पै हाथ धर के बैठे रहो और वा सारी वसीयत अपने नाम करा जाएगी। माँ, अपने नाम ना करावै, वा उड़ै आपका बाप के धोरै गई होगी और उनका नाम करवा के आओगी। ये जुल्म हो गया ये तो। किसे नाम कराओगे भाई? तू भी किसी बात करे, तन्नै इतना तो विश्वास होगा उस पे। विश्वास? विश्वास तो उसने तोड़ दिया म्हारा। इब हमने कोन्या उस पर धेले भर का विश्वास। अरे, सारी तनख्वाह आपका बाप के देण लाग रही वा, घर में अठन्नी नहीं देंदी, माँ तो उल्टी बोले। सवेरे उसने इतना जुलूस तार रख्या, अरे ये भाभी का वो कागज भी लेगी। तो भाई, उसतै फोन तो करके पूछ, कदे साच्चे में लेगी हो वसीयत के कागज। तो भाभी के झूठ बोल रहा है? ना, ये सारा कुणबा झूठ बोल रहा है, हैं? तन्ने बेरा ना के डिम्पल के मान रहा उसने। तेरी आंख्यां पे तो बेरा नी या पट्टी उतरेगी कि ना उतरेगी, कुणबे की तो उतरगी, तेरी रहगी। स्याणी, मेरे तो उतरगी आंख्यां पे तो पट्टी, लेकिन तू ध्यान कर, पहले देख क्या अलमारी में। मैं के देख ली मन्ने, अलमारी तो खुली पड़ी है, खिंड्या पड़्या सब किमे, लेगी वा तो। भाई, ओके घरां फोन करो उसके बाप धोरै, जब आ पार पड़ेगी, ना तो पार नहीं पड़नी है, या बता दी है। भाई, के बाट देखै है? फोन करके पूछे। हाय माँ, इब के राह होगा? राह तो बेटा, या है ना खून पसीने की मेहनत सै, इसने वो हाथ तै कोना जाण द्यां, समझ में आ गई? जुकर जिस रास्ते वो चाल रही है ना, उसकी तो राणी गहन कर देंगे हम। ए माँ, मन्ने तो घणी ए कही थी, पर बेरा ना क्यां तै आपने मेरी मानी ए कोनी। कोई बात ना बेटी, जो हो गया सो हो गया। कोई ना माँ, मैं भी जाके आऊँ भाई के गेल और बात करेगा। माँ, फोन बंद सुन दोनों के तो, ना बाबू का मिलता, ना रांड का मिलता। देख ले, गई वा तो इब, लेगी सब किमे। फिर पुलिस में फोन करां ना, तो उसके घर का तो बेरा सामने है। माँ, थोड़ी देर शांति रखो, किमे न किमे राह घाट जरूर होगा। के राह घलेगा भाई? इधर किमे कागज नाम हो जाओगे, वो आपका बापू का नाम या आपका भाई का नाम। अरे, इसे तावले ना होया करे भाई, ईब तो कोर्ट कचेरी बंद हो ली होंगी, तड़के तै देखांगे किमे, रुक जाओ। देवर उरा अगर हाथ पै धरया बैठा रहिए, किमे ठा पा कर ले। वो अपना देवेंद्र आ जाएगा, वकील सै वो, थोड़ी देर में उसतै बोल बतला के करांगे सलाह लेके। इतना ताता तावला होने जरूरत ना होंदी, वो उसमें जोश नहीं भूल्या करे। ठीक सै मनोज, ठीक कह है, थोड़ा हमने इंतजार करना चाहिए। माँ, वो देवेंद्र आ जाएगा, वो किमे राह घाट की बात करेगा वकील से। ठीक सै बेटा। न्यू तो बूझ ले ऑफिस में के और कितै है। अरे कित बूझूं, फोन ए बंद सै भाई। भाई, बाट देख लो इब, कम नी बात सै, इतना हो गया और थोड़ा सही, इंतजार तो करण की चीज सै, कर लियो। ये म्हारा बाट देखणा का काम रह गया के उसकी, हैं? कुछ करणा धरणा कोन्या के? माँ, के करां, पुलिस में रिपोर्ट करावां तो घर की बेइज्जती, इतनी इज्जत थी मेरा बाप के गाम में, के मुंह रह गया? बहू फरार होगी कागज लेके। मुंह तो दिखाण जोगे हम छोड़े कोन्या, या तो हम टाइम पर संभाल लें ना सारी बातां ने, तो आज यो दिन देखणा नहीं पड़े आपां ने। कोई ना माँ, इतनी देर बाट देख ली और थोड़ी देर देख लें बाट। ना भाई, बाट तै काम ना चले। कुछ करे काम चालेगा। यार, डूंडी पिटा के गाम में भाई, इज्जत कोनी रह भाई, इज्जत तो जा ली इस काम तै अपनी। माँ, माँ, एक खुशी की बात सै। खुशी की? क्यां की खुशी? हैं? क्यां की खुशी? किसे यार गेल्यां गुलछर्रे उड़ा, या खुशी हमने देगी तू, हैं? के कहना चाहवे तू? के कहोगी? मेरी बात सुनो तो। के माँ, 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 हैं? तने यो दिन दिखाण खातर तू इस घर में आई थी के भाई? अपने यारां गेल्यां तू गाड़ी में हांडी है। किसके गेल गाड़ी में चली गई मैं? गाड़ी में किसके गेल्यां? हमने देखी है, देखी है, बिना प्रूफ ना बोलते। माँ, किसके गेल देख ली? मैं तो गाड़ी में अरे, तू सीधी एक बात बता, वे कागज क्यां के काढ के ले गई घर में तै? माँ, इतनी बड़ी होगी के तू ही भाई? तो कागज तू, माँ, हैं? या इतनी 20,000 की नौकरी, पर ना भाभी, या 20,000 की नौकरी कर कर के तुम्हारे यार लाखां की प्रॉपर्टी लेगी, किसने दे के आई वा? मैं तो पूछ तो सही। मैं तो कित गई थी बोड़िया, सच्ची सच्ची बता दे ना तू। मैं किमे काम क्यों काम? तेरे तड़के तै सांझ ताईं काम पूरे ना होते हैं, गुलछर्रे उड़ाती तू हांडण लाग रही, यो गाम राम सारा बैंड लाग रहा म्हारे स्यामी, हैं? तेरी इतनी हिम्मत हो रही है, इतनी हिम्मत हो रही है, हैं? नाक कटवा दी तन्ने म्हारी सारी। कागज तो मैं जमा कर आई। किस दे के आई है? करो ये तू। इसने माँ बता। मेरी बात तो सुनो। के तेरी बात सुन सुन के तो मन पागल हो जाए। हाँ, आजा बुढ़ला। तेरी कसर थी बुढ़े आड़े। तो मेरी बेटी ने ऐसा क्या कर दिया जी? चौधरी साहब, इसतै पूछो किसके गेल्यां दिन रात हांडे है। इसतै बूझ, खा गया पूरा ढूंढ ने। कागज कड़े हैं वे म्हारे? बेटा, किसी बात करण लाग रहे हो? सुनो मेरी बात, एक बार शांत। माँ, इसका तो शांति। कितने भोले बनो। शांति तो म्हारी अब भंग कर दी इसने, इसने। तम सोचो ना चौधरण, इसी कोई बात कोनी, एक बार सुन तो लो मेरी। के सुणां थारी, हैं? इसकी सुण सुण के तो हमने सर पे बैठा ली। ला रहे हो आप? बेटा, जब म्हारा में कसूर हो ना, इब्बे लिकाड़ दियो घर तै जूते मार के, मंजूर होगा, लेकिन म्हारी बात तो सुन लो एक बार। राखणे कोनी, निकलो। अरे रुक, रुक बाबे, हाँ बता। देवर क्यों बावळा हो रहा, के सुणनी है? काढ ले इन्ने घर तै बाहर माँ। पूनम, बेटा, तू भी मेरी बेटी बराबर सै, नू तो ना बोले, कोई बुरा कोनी कर रखा मैंने तेरा। अरे के है बूढ़ा, पूरी बात बता ने। बेटा, तेरे कागज जो मंगाए थे ना। मेरे कागज? हाँ। इसके कागजात हमने के जरूरत है? झूठ बोलण की जरूरत ना है चौधरी साहब, अच्छी बात नहीं होगी। आए, मन्ने नू कही थी चौधरण ने बताइए, बताई कोनी तन्ने बेटा? बाबू, मन्ने तो जीजी तै बताई थी अक मैं जल्दी छुट्टी न्यू लेके आई, मन्ने बीडीओ ऑफिस में किमे काम सै, अर इनके कागज ले जाणे थे, आपने नौकरी की बात कर राखी है। बेटा। बस यही बताणा मैं इसतै भूल गई। भूल गई? मेरा यार बासा है एक बड़ा अफसर आड़ै, और मन्ने रवि की तेरी बात कर राखी थी, वो कागज मंगाए थे, नौकरी लगाओगा तो हमने नौकरी मिलेगी, दोनों का सिलेक्शन हो गया। भाभी। नौकरी की बात? हाँ चौधरण। तू के कहो थी? पूनम। ये बोलो कोनी तू। साची साची बता दे, के बात है? आए बेटी, मेरी बेटी ने के बिगाड़ दिया तेरा, हैं? चौधरी साहब, ये आप चुप रहो, ये मन्ने बात कर लेण दो इसतै। के बात है ये? माँ, ठीक है डिम्पल। ठीक है, तेरी इतनी हिम्मत होगी, इतनी हिम्मत होगी, हैं? तेरी इतनी हिम्मत होगी? तू म्हारे घर में नाश ठाण लाग रहा तू, हैं? के करया था? के बिगाड़या था तेरा? के बिगाड़या था इसने? अरे हमने तेरा के बिगाड़या था, हैं? ना मारो, कोई बात नहीं, गलती हो जाए है। गलती? गलती कोन्या या, इसने जुल्म कर रख्या सै। हमने के पट्टी पढ़ावै? के पट्टी पढ़ावै? हैं? अच्छा, मैं कित जाऊंगी? मन्ने घर तै क्यों काढो? इसने कढ़वा के कित जावै रे, या कड़ै जावै? हैं, जै कोन इसके बारे में सोच लेती के मैं तो सोच लेती, तन्ने म्हारे घर पे बट्टा ला दिया। तो माँ, मैं के कर दी? मेरे आगे कोई रास्ता ही कोनी छोड़या। इतने म्हारे आगे कोई रास्ता ना छोड़या, हम के मुंह दिखावांगे चौधरी साहब आगे? पूरी बात बूझ मेरी भाभी, पूरी बात के सै? बात बता, के थी? पूरी बात या है कि तम साबत कुणबा नै उठते बैठते डिम्पल डिम्पल राखो थे, इसे के गुण गाओ थे, और मैं तड़के तै लेकर सांझ तक काम करूँ थी, मेरी किसी नै आई नहीं हो थी, तो मन्ने यो सब जलन में करया है। इसने मतलब कोई रुपये नहीं दिए? ना। ए, डूब के मर जा, घेटी में गूठा तो इसका दे दो, इसका दे दो, हैं? इसने मेरी फूल सी बहू के के इल्जाम लगाया है? ए, मन्ने कदे कसर नहीं छोड़ी के मैं भेदभाव नहीं करया थारे में, हैं? सबके मैं कट्ठा ले ल्या के दिया थारे ती, थारा बोबा भर दिया, हैं? आज तू के करया, तन्ने के करया? या तो छोटी भाण थी, हैं? और तू बड्डी भाण के फर्ज निभाण के बाद तन्ने के करया? इसके ऊपर इल्जाम लगा दिए झूठे सारे। अर माँ, थम तो वही छोह में आ गए थे मेरे ऊपर, जब थमने मेरे तै न्यू कही ना, अक नौकरी तै रिजाइन दे दिए, अर बाबू का फोन आणा हो गया। मन्ने तो जद ए सोच ली थी, जै ये बढ़िया सी नौकरी लाग जाएंगे, फिर मैं घर में रह लूंगी। बेटी, म्हारे तै गलती होगी, तन्ने तो म्हारे फायदे की सोची, पर हमने इसकी सीख सुनकर, इसकी सीख सुनकर और तेरे ऊपर इल्जाम लगा दिए। बेटी, हम माफी के लायक तो सां कोना, पर हमने माफ कर दिए। चौधरी साहब, माफ कर दो हमने। दुनिया हो जी, कोई बात कोनी, बालक सै। और बढ़िया। ये गलती तो भगवान भी माफ कर दिया। माफ कर दी इसकी तरफ से, मैं गलती मांगू तेरे से। आप हाथ क्यों जोड़ मैंने इस पे विश्वास कर लिया। बेटा, ना, कोई इसी बात कोनी, धणी बिना हो जा है। और सीख तो पहाड़ नै गेर दे, इसी चीज हो है। एक पति पत्नी का विश्वास का अटूट बंधन होया करे। मैं इस बंधन नै भूल गया। मेरे भाभी की सीख में आके के बेरा के के ब्लेम इस पर लगा दिए। आप ती बहुत भूंडी भूंडी बात कह दी। बेटा, इसी कोई बात कोनी। अगर मेरी बेटी में कसूर होए ना, तो मैं उड़ै गूठा दे के मार देंदा इसनै। हे बा, म्हारा के हो कसूर, तो इस बा मार तो हम इसनै भी ना सकते, के करां? इज्जत तै डरां हां। अरे भाभी। गलती। गलती करके मांगे तू भी। तो माँ, के करूँ मैं, मेरे तै गलती होगी। इब यो काम तेरे गेला कर द्यां के, तन्ने घर तै काढ द्यां हम? ना माँ, तो भाभी, तन्ने जे एकला रह के खुशी मिले सै, मैं आज ए डिम्पल नै लेके इस घर तै छोड़ के लिकड़ जाऊंगा। थम रहो खुश। अगर तेरे मन में इसी अगर कोई बात थी, तू मन्ने बता देती। अरे बेबे, ना तो हम अलग रहवां, अरे ये तो ही बावले सैं। अरे इब है ना, ये नौकरी लाग जाएंगे, अर फिर ये जेठ जी का किमे जुगाड़ करेंगे, अर मैं तेरे गेल घर का काम करवाया करूंगी। फिर और मेरी बेटी ने तो नौकरी करने की के जरूरत है बेटा? मेरा बेटा बढ़िया अफसर लाग जाएगा इब। बेबे डिम्पल, हाथ जोड़ूं तेरे आगे, देख, तू इब भी इतनी सोचे, मन्ने माफ कर दे। मैं इतनी आंधी हो रही थी अपने जलेबे में कि बस मन्ने किमे सही गलत दिख्या ही कोनी। मैं ज्यादा कुछ नहीं कहंदी बेबे, हाथ जोड़ के तेरे ते गलती मानूं, बस मन्ने माफी दे दे। कोई बात ना बेबे, भूल जा सारी बातां ने। अर माँ, तू भी माफ कर दे बेबे ने। डिम्पल। माफ करण के लायक है तो कोना, पर तू कह ना बेटी, तो मैं माफ कर दूँ इसने। कोई ना चौधरण, माटी गेरो, कोई बात नहीं। ए, बढ़िया ही चाह बना ले, सारा दिन उड़े माथा खराब हो गया मेरा तो। और चोखा मैं तेरे गेल गेल ला लिया वो कागज दे के, मन्ने के बेरा था घर नै यो भी किमे होया पावैगा। ठीक सै बापू, थम बैठो, बात कोई ना डिम्पल, बैठ, चाचा मैं बना ल्याऊं चाह। चलो। बना ले बेटा। राम राम जी। तो आपने हमारा ये एपिसोड देखा सरस हरियाणवी, हमने हमारा एक नया चैनल बनाया है। तो बहुत प्रोजेक्ट आपने पहला देखे हैं, छोटी सी हमने संदेश भी दिया, सीख भी देने की कोशिश करी है कि एक सीख पत्थर ना पाड़ दे। तो घर परिवार में भाई सारे रहो, खुशी खुशी रहो, आपसरी में द्वेष की भावना नहीं होनी चाहिए। बहुत ही सीनियर आर्टिस्ट हरियाणा के, कई सालों से इंडस्ट्री में अपना एक स्तंभ के रूप में अपना योगदान दे रही हैं पुष्पा जी, बताओ। देखो भाई, सबने बेरा है, एक सीख पत्थर ना पाड़ दे, बंधी बुहारी की सी होड़ नहीं होया करती। और जाणो थम भी हो, अड़ोस पड़ोस में किते भी कोई ऐसा काम होता हो तो उसने भाई सुधारो, या थारे घर में कोई सा काम हो रहा हो तो भाई सोच समझ के काम करो। और जे ना बड़ मानती हो तो वो क्या करे ना, राड़ ते तो बाड़ अच्छी। हाँ जी, तो मेरे ख्याल सारे आर्टिस्ट ने बहुत अच्छा काम करया है, बहुत मेहनत करी है। भाई चैनल ने लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, चैनल ने प्यार दो। हम रेगुलर नए नए कंटेंट आपके बीच में लेके आवांगे और मिलते हैं एक नए एपिसोड के साथ, एक नई ऊर्जा के साथ, नई एनर्जी के साथ। जय हरियाणा, जय हरियाणवी।